बाबू तोहार लगता कि पटे आज हुई बरियार बोला तो होगा करी हो। अच्छा का बड़ी मांड बोला बाबू तोहार लगता कि पटे आज हुई बरियार हम चिकन चिली ऐसा मजा नहीं मिली आवा देखे ला भीरी सटके बोला लेब मजा कोरा में कस के चलिए ये तेना जे दस के लेब मजा कोरा में कस के चलिए ये तेना जे दस के मन के मिले आराम हो चढ़ के ऊपर कोरी जाप तोहरे कदम भीतर से जाम हो का कहला भीतर से जाम हो आओ चटा दे जवानी के चटनी मन के मिले आराम हो चढ़ के ऊपर कोरी जाप तोहरे कदम भीतर से जाम हो। अच्छा एमे बड़े कोनो झोल सक बतली है खोल के देखा तू हमारा रस के बुझला बाबू तो सुना लेब मजा कोरा में कस के चलिए ये तेना जे दस के लेब मजा कोरा में कस के चलिए ये तेना जे दस के दस के तेना जे दस के तेना जे दस के लागे लफुअन के जेठ सरदार हो मारे लगोले हजार हो लोहे से आजा कोरा में समाजा करे दा हमरा के प्यार हो। चलाटा ना मनवा अरे ना हो लागे लफुअन के जेठ सरदार हो मारे लगोले हजार हो लोहे से आजा कोरा में समाजा करे दा हमरा के प्यार हो। मजा मिली नहीं फिर सुनली हराज हीरो नीलेश भागेले हमरा से बच के अभी ना बुझलू लेब मजा कोरा में कस के चलिए ये